जेहा धमच्चड़े आह्ला गीत सुनने आं, जेह्ड़े अस पराने ब्याहें च दिखदे। इक सोह्ना जेहा गीत होई। इस्सै पिंडे दा लंबड़ प्यारा, वकीलनी ने रैह्ना नेईं ओ। वकीलनी ने रौह्ना जां नेईं रौह्ना, पर लंबड़ प्यारा जेह्ड़े नच्चा दे नारा, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम गोमती ऐ। गोमती जी, हां जी। आखदे भी इस्सै पिंडा दा लंबड़ न्यारा। हां जी। वकीलनी ने रैह्ना नेईं ओ। वकीलनी ते नेईं रौंह्दी, पर थुआढ़े प्योकी कुत्थूं दे? मेरे प्योके मुट्ठी न, राजबाग मुट्ठी। पराना मेला हा ते उस मेले च ते अज्ज दे मेले च, पैह्लें कोई शैह्रें दी कुड़ियां घट्ट गै थ्होंदियां हियां इत्थै ग्राएं च। हां। अज्ज जेह्ड़ा बदलाव ओह् दिक्खा करदे ओ, ग्राएं च मजा जां शैह्रें च? नेईं, अजकल मैक्सिमम सेम ही ऐ ग्रां च, क्योंकि साढ़ा ग्रां इक ऐसा ओह् ऐ कि इत्थै हर फैसिलिटी ऐ, कोई ग्रां च निं आंदा ऐ एह्। अजकल ग्रां कोई रेह्दा गै निं ग्रां ऐ, क्योंकि लोकें च साक्षरता आई ऐ ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा जीवन स्तर बी बधेआ। हर फैसिलिटी ऐ, हर प्रॉपर सब कुछ ऐ इत्थै। कोई ग्रां दी कोई ऐसी ओह् निं ऐ कि कुछ इत्थै कमी ऐ कोई चीज़ दी, नेईं, सब कुछ परफेक्ट ऐ, सब कुछ ठीक ऐ इद्धर। बाकी सब ठीक ऐ, ग्राएं दे बिच इक चीज सुनने गी औंदा ऐ, पर शैह्रें च सस्सरियां बोल्ली निं सकदियां नूहें दे अग्गें, ते ग्रां आह्लियां सस्सां जेह्ड़ियां नूहें गी ताने ज्यादा दिंदियां न, ओह् फर्क ऐ जां ओह् बी मुक्की गेदा? नेईं, ओह् ओह्दे बारे च इन्ना में बोल्ली निं सकदी। मां कुसै गल्ल पर चंड धफ्फा बी लाई ओड़ै, ओह् बुरा निं लगदा, सस्स इक त्रिबड़ी चाढ़ी ओड़ै ते ओल्लै केह् होंदा? ओह् थोह्ड़ा फील होंदा, बट थोह्ड़े देर होंदा फील, फिर मुड़ियै नार्मल होई जन्ने अस। मौके पर जवाब दित्ता जा ते फिर केह् होंदा, जड़ा भखदा जां? नेईं, में मौके पर जवाब निं दिंदी, क्योंकि मिगी बड़ा फील होंदा कि में उसलै जे कदें देई बी ओड़ां ना, बट बाद च मिगी फील होंदा कि में नेईं करना चाहिदा। मेरा नाम सविता सिंह। सविता जी, अगर थुआढ़े कोला में पुच्छां एह् गल्ल, भाई गुस्से दे बिच केईं बारी बजुर्ग किश आखी ओड़दे न, उ'नेंगी आशीर्वाद मन्नना चाहिदा जां मकाबला करना चाहिदा? बई, पैह्लें ते सर मेरी सस्स है ही निं हैन, ते ससुर न ते ओह् मतलब सस्स कोला बी उप्पर न। ओह् ते बिल्कुल ताने देने जां? नेईं, नेईं, ओह् बिल्कुल कुछ निं आखदे। ओह् मतलब इ'यां फ्रीली, मतलब बिल्कुल कि मतलब कि तुस आखो कि इन्ना हारा बी कुछ बोलङन ना, ओह् बिल्कुल निं बोलदे। बड़ा मतलब कोआपरेट करदे साढ़े कन्नै। में बेसिकली थुआढ़ा सोआल निं पुच्छेआ, में जमाने दी गल्ल कीती जे नूहें गी जिसलै कोई सस्सरियां कुछ आखन, ओह्दा तुरंत जवाब देना चाहिदा जां उस गल्ल गी अपने वास्तै सिक्खेआ मन्नियै ओह्दे पर अमल करना चाहिदा? नेईं, एह् मतलब कि थोह्ड़ा कंट्रोल करी लैना चाहिदा उसलै कि नेईं, अगर जवाब देगे ते गल्ल बधदी बधदी बड़ी दूर चली जानी, ते फिर ओह् पछतावा होंदा फिर बाद च कि एह् इ'यां करना निं चाहिदा हा। ते एह्दे कोला बैटर कि थोह्ड़ा 2 मिंट चुप्प र'वो, गल्ल मुक्की जानी, अगर बधागे ते बधी जानी। इक गल्ल हून थुआढ़े कोला होर पुच्छना चाह्न्नां में, खास करियै निजी औरतें दी राय जेह्ड़ी होंदी ऐ, हां जी। पराने ब्याह् होने, हां जी। जनानियां घर इ'यै लेह् धमचड़े आह्ले गीत पाइयै खुशी मनांदियां हियां। हां जी। अज्जकल जागत जेह्ड़ा पग्गा गी मेरे ख्याल च बट्ट बाद च पौंदा, लाड़ी ब्यूटी पार्लर पैह्लें गेदी उठी होंदी, "में गड्डी च बौह्ना।" हां जी। क्या बराती जाना चाहिदा? बराती साढ़े राजपूत ते पैह्लें बी निं जंदे ते साढ़ा ग्रांऽ हाल्लै बी निं जंदा ऐ। ते बाकी हाल्लै शैह्रें च ते फर्क पेई गेआ। शैह्रें च लोक जा दे न। ते ग्राएं बी केईं उट्ठी आखदे, "नेईं, अस घरा दियां ते असें जरूर जाना।" नेईं, साढ़े होए दा ऐ चेंज, पर साढ़ा हाल्लै ग्रांऽ थोह्ड़ा इस च पिच्छें ही ऐ। ओह् आखदा कि नेईं, अगर तुसें जाना ते तुस जाओ ते अस घर रैह्ने आं। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। दोस्तो, जिस